नमस्ते प्रणाम हर हर महादेव। कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं कि रहुआ सब बहुत ही अच्छा होखब, स्वस्थ होखब, मस्त होखब। और बहुत ही खुशी के बात बाटे कि रहुआ सब धनंजय प्रेमी ऑफिशियल के बहुत ही अच्छा प्यार दुलार आशीर्वाद देता नहीं और बहुत ही अच्छा रिस्पांस देता नहीं। तो ऐसा ही धनंजय प्रेमी ऑफिशियल के प्यार दुलार आशीर्वाद देते रही। और एगो और ही खुशी के बात बाटे कि धनंजय प्रेमी ऑफिशियल से बहुत ही अच्छा ऑडियो वीडियो कॉमेडी वीडियो रउआ सबके इंटरटेनमेंट करे खातिर आवता। तो रउआ ऐसे ही जुड़ रही इस चैनल से और अपन ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद ये भाई के साथ मनैले रही। और एक और बात बाटे कि जे भी हमार भाई बाटे, जे भी हमार भाई सिंगर भाई लोग बाटे, वो सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बाटे कि रउआ सब कहीं भटकी मत। अब अपन कंपनी आ गई बाटे धनंजय प्रेमी ऑफिशियल और रउआ सबके गाना रिलीज करावे खातिर, ऑडियो वीडियो करावे खातिर एक बहुत ही अच्छा बेहतरीन कंपनी हमनी के चाहे वाला, जहां से गाना हिट भइल रहा हाथ फेरना गोली पर एसपी संदीप के केजेड फनी वीडियो चैनल हटे हमनी के बीच में, मतलब बहुत ही अच्छा पर काम करते नहीं हमनी के वो चैनल पर। और जे भी भाई के ऑडियो वीडियो पे जो भी जितना रिस्पांस आवत हवे वो भाई के उतना सपोर्ट करते नहीं सो। तो रउआ सब हमनी से जुड़ी और अपन काम कराई। और एक बात और बाटे, या म्यूजिक के काम होके, वीडियो के काम होके, पोस्टर के काम होके, या भोजपुरी से रिलेटेड जो भी काम होके, चैनल सीएमएस जो भी काम होके, रउआ सब ये डिस्क्रिप्शन में नंबर बाटे, रउआ सब कॉल करी, अपना भाई से संपर्क करी और अपन काम कराई। जी हाँ, बिल्कुल सस्ता करके दिहल जाई काम। ना रउआ से 10 रुपया 20 रुपया जो भी पैसा 1 रुपया भी रउआ सबसे ना खाई जाए, एकदम मार्केट के रेट रउआ सबके दियाई। रउआ सब कहीं भटकी मत और ये भाई से संपर्क करी धनंजय प्रेमी ऑफिशियल में डिस्क्रिप्शन में नंबर बाटे, रउआ सब कॉल करी, संपर्क करी। अच्छा क्वालिटी के वीडियो दिहल जाई, अच्छा क्वालिटी के म्यूजिक दिहल जाई। और बाकी रउआ सब एक बार काम कराई, देखी अच्छा स्टूडियो से रउआ सबके रिकॉर्डिंग भी करावल जाई। और अगर रउआ सब बाहर से आवत तनी, कहीं दूर से रउआ सब आवत तनी, तो रउआ सबके रहे खाए पिए के सब व्यवस्था बाटे। अपन ऑफिस बाटे एजिगिया, अपन रउआ सबके खाए पिए के सब व्यवस्था बाटे। रउआ जितना दिन बाहर से आवत तनी, जितना दिन रहत तनी, जब तक रउआ काम नहीं होखत तब तक रउआ ये ऑफिस में रउआ सब रह सके तनी, खा पी सके तनी। रउआ सबके 1 रुपया ना लगे, 1 रुपया ना लगी। रउआ सब बिल्कुल फ्री में रह सकतनी। जी कितना कंपनी बाटे कि रउआ सब जहां रहतनी आवत जात बानी, वो सबके कितना रउआ सब पे खर्चा आ जाला। कितना कंपनी बाटे कि रउआ सबके हेने से ना तो हेने से खाए पिए के पैसा निकाल लेवेला। और हमनी के लगे वो सब नहीं खे। रउआ सब एक बार आई देखी, बहुत सारा लोग आवत आटे भाई लोग, बहुत सारा कॉमेडी वीडियो वाले लोग आवत है, भैया हमारे कॉमेडी वीडियो शूट कर दी, भैया हमारे ऑडियो वीडियो करवा दी। बहुत सारा लोग आवत आटे। बिल्कुल भाई लोग से, मतलब उन लोग से कोनो भी ऐसे प्रॉब्लम नहीं है। और हम बहुत ही जल्दी वो सब भाई के इंटरव्यू ये धनंजय प्रेमी ऑफिशियल से वो सबके दिवाए। अपन खुद के शूट लागेला फार्म हाउस में दिल्ली में, अपन खुद के लागेला, वो सबके हबड़ाए के जरूरत नहीं थे। जब ये वीडियो को देखा तब भाई साहब एक बार शेयर लगाई लो। और हमार जितना भी नया सिंगर कलाकार भाई लोग जितना भी बाटे वो सबके पास रोयल सब ये वीडियो के पहुंचाई लो, एक शेयर से भाई लोग के कुछ भला हो जाई। बस इतना ही कहे के चाहते नहीं। और बाकी धनंजय प्रेमी ऑफिशियल के जितना प्यार दुलार आशीर्वाद देता नहीं वो देते रही लो। तब के लिए बाय, नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। फिर मिल रहे हैं हम अगला वीडियो में। जय हिंद।